bale bum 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 bole re bole bale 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 bum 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 bole re bole kata samprama navannila panirchari hiro navi chivannari ya jamana murthari tagan tagan jwala nalava pavati kishora chandrasekhare rati pratishana Namah Shivaya. Shiva hi satya, Shiva hi sundara, Shivamaya para e sara samsara. Shiva hi satya, Shiva hi sundara, Shivamaya para e sara samsara. Shiva namo eka mangalamaya, siye srushti siye pralaya. Om Namah Shivaya, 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 Om Namah Shivaya. जगत हितरी विश्वपान करी होइथिले सिए नीलकंठ शिव बिना मनीष शरीर हेई जाए माटी घाट कहिले न सरे शिवंक महिमा जहाँ को पूजंती विष्णु आउ ब्रह्मा सेई नामे सरे मरण भय सिए सृष्टि सिए प्रलय। Om Namah Shivaya, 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 Om Namah Shivaya. ଆମେ କିଣିବା ଆମ ପଇସା ଯେତିକି ସରିବ କି ନାହିଁ ସେମିତି ଆମେ ଯେତିକି ଯେତିକି ସୁଖ ଭୋଗ କରିବା ସଂସାରରେ ଆମର ପୁଣ୍ୟର ଯୋଉ ବାଲାନ୍ସ ଅଛି ସେ ପୁଣ୍ୟ ବାଲାନ୍ସ କମି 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 ଚାଲିବ। ଆଉ ଆମେ ଯେତିକି ଦୁଃଖ ଭୋଗ କରୁ ଆମର ପୂର୍ବରୁ ଯୋଉ ପାପର ବାଲାନ୍ସ ଥାଏ ଯେତିକି ଯେତିକି ଦୁଃଖ ଭୋଗ କରୁ ସେତିକି କମି କମି ଚାଲିବ। ସେଟା ବଢ଼େ କେମିତି ନା ନିଜ ପାଇଁ ସୁଖ ଭୋଗ କଲେ ପୁଣ୍ୟ କମେ, ଅନ୍ୟକୁ ସୁଖ ଦେଲେ ତମେ 500 ଟଙ୍କାର ଶାଢ଼ୀ ଯେ କିଣିଲ ନିଜେ କିଣିଲ ତମର ପୂର୍ବ ପୁଣ୍ୟ ସେତିକି କମିଲା ତମକୁ ଶାଢ଼ୀ ଆସେ। ତମେ 200 ଟଙ୍କାର ଶାଢ଼ୀ କି 100 ଟଙ୍କାର କି 150 ଟଙ୍କାର କମ୍ବଳ ଗୋଟେ ଗରିବ ଲୋକକୁ ଦେଲ ସେମିତି ଆମେ ଯେତେ ଅଧିକା ଆଜିକାଲି ଆମେ ଭାବୁଛେ ଅଧିକା ଖାଇଦେବା ଯେତେ ଅଧିକା ଖାଇବା ସେତେ ଆମର शिव नाम अमृतमय। Om Namah Shivaya, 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 Om Namah Shivaya. Om Namah Shivaya, Om Namah Shivaya, Om Namah Shivaya,
केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम् अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम् कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम् कौन कहते हैं भगवान खाते नहीं, फिर शबरी के जैसे खिलाते नहीं, अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम् एटू छोटिया उदाहरण मन पड़ी छोटिया पिलाटे माँ भिक्षा मागे भिक्षाम दे तो लगुच 12 वर्ष पिलाटे पैता पड़ी ब्राह्मण वेश माँ जन तो घर बोले आसे भिक्षा धरिकी अनेक से छोट पिलाटे को कहली संज बेश सका माने ये बेश तो बुढ़ा बेला ही था ये छोट बेलू ये बेश हेलु पिलाटी कौन कहला माँ बेड़ पाए कि न पाए मुझे संग बेले बचीबी कि मान अच्छी कह दांडे चली जाऊँ आ गीत बोली बोली जाऊँ कह के मनीष कह देखी काली कह के मनीष कह देखी काली सुने बसी बाबू सुने जीवु चाली कह के मनीष कह देखी काली कह के मनीष कह देखी काली ए जीवन अनिश्चित केजानी कहार आज मृत्यु काल उपस्थित कौन देख ए दुनिया।